चलो, ले आज ते बोल, ते स्टार्ट कर। नहीं यार, हैं? ये कर। हैं? वो सर्दी सर्दी लागत। वो भाई के, वो तो के हमेशा ये नखरा है। ले ना, चालू कर ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हाँ। आप मन के स्वागत है हमर नया ब्लॉग में। और अपन हाथ देते। ले, ले, सॉरी, अब मैं नहीं बोलो। ले, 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 नहीं, आज। मैं नहीं बोलो। नहीं, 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 एक बार बोल, मैं नहीं, डबल नहीं बोलूँ। नहीं, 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 बोल। हाँ, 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 हाँ। ते हाँ, ले, ले, मैं मतलब हाँ, मैं नहीं अभी बोलूँ। पक्का ही हाँ से। तो मैं गलत बोले हूँ नहीं, ठीक बोले, ले, ले, हाँ, ले, तो मैं नहीं बोला। ले, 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 ले। हो गए तो ते बोल, हम नहीं, नहीं, ते बोल ना यार। टाइम पास मत कर, बोल, हमला खाना बनाना है। ले, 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 चल, मैं कुछ नहीं बोल, पक्का नहीं बोल, मैं एकदम साइलेंट हूँ। चल ना, चल ना। हाँ, ले ना, बोल ना, ते हाँ, ते बोल, हाँ। तो मैं जब तक हाँ। तारीफ कर। वाह, भाई, तोर कब तक तारीफ करे है मैं? ले ना, बोलते हैं। जय जोहार संगवारी हो, मैं अखिलेश देवांगन, आप सबके स्वागत करता हूँ संगवारी हो हमर ब्लॉग चैनल अखिलेश एंड भारती ब्लॉग में। संगवारी हो, आज हरे संडे, संडे नहीं आज, तो हम तो कुछ बोलते नहीं हैं। आज हरे संडे, और जैसे कि आप मन ल पता है, संडे के हमन कमेंट बॉक्स के रिप्लाई करे प्रयास करथन। सबके तो कमेंट के रिप्लाई नहीं कर सकन संगवारी हो, लेकिन जो जो मतलब रथे कमेंट, वो हमर से जितना हो सकथे ओला रिप्लाई करे प्रयास करथन संगवारी। तो आज से एक हफ्ता पहले कमेंट लेथन संगवारी हो, हमन मतलब एक सप्ताह पहले की वीडियो चिलौटी खाओ ते लगत यार। ठीक है, तो संगवारी हो, 7 दिन पहले मतलब हमन दल्ली गे रहेन, वहाँ से चालू करथन, दल्ली गे रहेन वाला है ना, वो वाले वीडियो चालू करथन। ओकर बाद आप मन ला कमेंट करे हो, ओकर हम रिप्लाई करे, मतलब मैं करूँ संगवारी हो रिप्लाई, या फिर ते पढ़बे या फिर मैं रिप्लाई करूँ, कैसे करबो? ते पढ़। मैं पढ़ूँ? आए मैं पढ़ देते हैं। आए मैं पढ़ देते हैं। ठीक है, चलो संगवारी हो, एक कमेंट लगा करथन। सबसे पहली कमेंट है संगवारी हो, पवन वर्मा जी, बधाई हो भैया, बधाई हो। धन्यवाद भैया। जय जोहार खेमलाल इमोजी भेजे है। लता, सबसे अच्छा गिफ्ट, जब भी देखो पुराने दिन के सुनहरी याद ताजा हो जाती। जो हमर कैलाश भाई दे रिहिस गिफ्ट, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद देता हूँ कैलाश भाई ला। और जो सही बात है, हमर फोटो यहाँ लगा है संगवारी, पीछे थोड़ा सा मैं आप लोग दिखा दूँ, जब कैमरा मतलब फ्रेम से हटी, ऊपर लगाए हन, है ना। धीरज सोनी भाई लगातार कमेंट करत रहिथे, बहुत बहुत धन्यवाद। जोरदार मितान कहाथे। संजय भाई तासा प्लेयर, ए संजू भाई भी बहुत सारा वीडियो में कमेंट करथे संगवारी हो। बहुत ही बढ़िया, कॉन्ग्रेचुलेशन भैया, बहुत बहुत धन्यवाद संजू भाई। कल्पना वर्मा, गिफ्ट बहुत अच्छा है भैया, बहुत बहुत धन्यवाद। तरुण पटेल ऑक्टापैड, बहुत बढ़िया व्लॉग अखिलेश भाई, बहुत बहुत धन्यवाद भाई। तांबूलम फोटो अति सुंदर, शब्दों में बयान नहीं कर। सही बात है, बहुत मतलब मैं कभी सोच नहीं रहा हूँ कि ऐसे मतलब भी ऐसे कुछ होही हमर साथ। कैलाश भाई से इतना दिन से कांटेक्ट रहिस हे कि मतलब सिर्फ बातचीत, अभी ज़्यादा बातचीत भी नहीं है, लेकिन कांटेक्ट मतलब जानते रहे। और फाइनली मतलब 3 से 4, 3.5, 4 साल बाद हमर मिलना होइस, तो बहुत बहुत धन्यवाद भाई। और दिन दिल्ली भी बहुत अच्छा घुमाइस हे। बहुत जबरदस्त भैया म्यूजिक, आबे ते आबे मोर अंगना, अच्छा, जो हम म्यूजिक वाला हमला बोलत हे, हाँ? आबे ते आबे मोर अंगना, कौन सा म्यूजिक? ते म्यूजिक बारे में कहाँ जानबे? ये सिर्फ हिंदी गाना सुनते, छत्तीसगढ़ी गाना सुनबे नहीं करे। वो अच्छा नहीं लगे। तो ते का शहर के हरस? नहीं, मतलब सुनबे तो दिल ह खुश हो जाए, ऐसे टाइप के गाना लगाना चाहिए। संगवारी हो, कमेंट करके बताओ, छत्तीसगढ़ी गाना सुन, जो छत्तीसगढ़ी भी अच्छा लगथे, लेकिन ते है ना, अजीबे ढंग वाला लगाए रहथस। संगवारी हो, देख, मैं हा कलाकार आदमी हूँ ना, है ना, तो लोक कला वाला गाना अच्छा लगथे, जिनमें एकदम इंस्ट्रूमेंट बजत रथे ना, वो लगत हो, तेला लगथे देहाती। गारी खाबे आज कमेंट बॉक्स में, देखबे, देखबे। अखिलेश भाई जी, कोंगाटोला बोलथस ना, वही मोर बुआ के बेटा रहिथे, लेकिन एक बार भी गांव में नहीं गए हों। भैया के नाम है गौरव सिंह। अहू त मिलहू। गौरव सिंह कोन हे? नहीं जाना, ये नहीं जाना संगवारी हो कुछ। भूपेश सीजी ब्लॉग, फोटो में एक झन लइका छायाचित्र रही त जोरदार लगतिस कहाथे। तो हम दिसंबर के बाद ही। हाव, जा। तिही मोर मया संगी, तिही मोर गहना, आबे वो गोरी, आबे मोर। अत्ता सुंदर गाना गा, कभी तारीफ करे कर। इतना खबे देना, काला फिर खाए घर के लाली तो दिल अभी चीला खाए हो। का होएगा? कैमरा चालू में डालहूँ, तान फिर मत कभी डाल सकी के। डाल बंदा। संगवारी हो, एमे तो बहुत सारा बधाई वाला वीडियो डाले हे, बहुत सारा बधाई वाला मतलब कमेंट करे हे। तो अब मेन बहुत सारा आप मन जितना मया प्यार दे हो, 28,000 आदमी देख चुके हैं, मम्मी पापा बनने वाले हैं। ओमे इतना सारा अपन कमेंट करे हो, बाबा रे, मतलब मैं सोच ही रहा हूँ कि इतना ज़्यादा, मतलब वाह, बिना बताए भागे थे यार। ठीक है यार, जोर से। संगवारी जल्दी जल्दी कमेंट बॉक्स में करे लेने आता है, वहाँ 9 बज गया, जल्दी कीजिए। संगवारी हो, इतना सा 400 कमेंट करे हो, सबके कमेंट मैं जल्दी जल्दी पढ़त हूँ, मतलब प्रयास करूँ सबके कमेंट पढ़े के। और बहुत बहुत एक बार धन्यवाद आप मन बधाई देहे के लिए, आप मन के प्यार और आशीर्वाद के लिए। सबसे पहली कमेंट है सुभाष पटेल, खिलेश भैया, भारती भाई, आप दोनों के मम्मी पापा बनने की हार्दिक शुभकामनाएं और आप दोनों हमेशा ऐसे हंसते रहो, मुस्कुराते रहो और ऐसे ही हंसी मजाक करते रहो। बहुत बहुत धन्यवाद भाई। नेक्स्ट कमेंट है सीमा जी के, कॉन्ग्रेचुलेशन बोथ आप प्रेग्नेंट, अच्छा, मतलब प्रेग्नेंट के लिए बधाई देते हैं। पिंटू यादव ऑफिशियल, धन्यवाद खिलेश भाई और भारती, आप जेमन मोर कमेंट ला पढ़े हो और मैं इतना खुश हूँ कि बता नहीं सकूँ। आप दोनों हमेशा इसने हंसते रहो। बहुत बहुत धन्यवाद पिंटू भाई। एस एस धुमाल, कॉन्ग्रेचुलेशन भाई, 10K subscriber के लिए बहुत बहुत धन्यवाद एस एस धुमाल वाले भाई। गंगा कुलदीप सीजी सिंगर, आप दोनों को बहुत बहुत बधाई माँ पापा बनने के लिए। आपके वीडियो बहुत अच्छा लगते भैया जी, आप हमेशा खुश रहो। बहुत बहुत धन्यवाद गौरव साहू, आप ला भी बहुत धन्यवाद। राधी फोट, पिंटू सीजी व्लॉग, कॉन्ग्रेचुलेशन, बधाई दे हे, बहुत बहुत धन्यवाद। नरेंद्र कुमार साहू जी, वो भी धन्यवाद दे हे। माँ प्रोडक्शन, मतलब हमर यश भाई, बहुत बहुत धन्यवाद भाई, आप भी बधाई दे हो। जो मतलब कुछ कुछ लिखे तेला मैं नहीं पढ़त हूँ, बधाई दे तेला मैं नाम के साथ पढ़त हूँ, नाम अब छूटे मत होए। यशवंत पांडे, कॉन्ग्रेचुलेशन, बहुत बहुत धन्यवाद। देविका कुमारी, बहुत बहुत धन्यवाद ला। डोमन भुआर्य, बधाई हो गुरुजी, बहुत बहुत धन्यवाद डोमन भाई। लवण्या पटेल, कॉन्ग्रेचुलेशन भैया भाभी, आप लोगों को मम्मी पापा बनने वाले हो और आप दोनों को हमेशा ऐसे खुश रहो। आज के वीडियो को देखकर बहुत मजा आया, बहुत बहुत धन्यवाद लवण्या बहन। बबलू कुमार, आप लोग भी बहुत बहुत धन्यवाद। निशांत वीडियो वर्ल्ड, कॉन्ग्रेचुलेशन भाई, बहुत बहुत धन्यवाद। ऑक्टोपैड गिरीश, दीदी के स्माइल बहुत प्यारी है की बेटा, वाह, क्या बात है, ये। ठीक है, भारी तारीफ कर, मोरो कोई तारीफ कर दे करो। तोर तो करथे बहुत सारा तारीफ, मोर एक आध ठन कर दे, तब कैसे बोलत हे, मोर तारीफ नहीं करे करे करथे की। मोर कहाँ तारीफ करथे यार? कैसे नहीं करे? किसे करथे? करथे नहीं का? किसे करथे? मस्त हंसी। तो इतनी कहा मस्त थी। काबर कब हम? काबर कब? ओ, एकदम है। एक आदमी नवा साड़ी पहने है, का कही, मैं मतलब कैसे दिखा तो तारीफ तक नहीं रही, दिन भर में कुछ बोल भी नहीं करो। कहते थे नहीं? मतलब लड़की मन कुछ नया पहनथे ओढ़थे ना तो सीख ले रहा, तारीफ करना है, भले कैसनो दिखे, भले मैं कब बेकार वाला दिखे? मैं नहीं कहा तो बेकार दिखती तुला, मतलब तारीफ करना से आप है ना, ऐसे है। नेक्स्ट कमेंट से मनाराम साहू, बहुत बहुत धन्यवाद भाई। नियाज हसनाज, बहुत बहुत धन्यवाद। हेम रजक, बहुत बहुत धन्यवाद। प्रकाश कुमार भाई, बहुत बहुत धन्यवाद। नेहा, बहुत बहुत धन्यवाद। खुशबू ध्रुव, बहुत बहुत धन्यवाद। पंकज भाई, धन्यवाद आप ला भी। और ईशा यादव, कॉन्ग्रेचुलेशन भैया एंड भाभी, आप दोनों को जोड़ी हमेशा सलामत रहे, बहुत बहुत धन्यवाद बहन। सोनू साहू, कॉन्ग्रेचुलेशन, बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, खेमलाल भी इमोजी भेजे, बहुत बहुत धन्यवाद। हाँ, ठीक है, काबर होथे? तब बोलहूँ तो कैसे, ऐसे करके थोड़ा बैठना होही। नहीं, ऐसे ले, ले, आप ले, ले, ले ना, ले, ले। देख ना संगवारी, बीच में विज्ञापन टाइप मत करे कर। नहीं, तो ऐसे करता तब मन देख के हंसी आथे, का मैं कुछ थोड़ी ना बोले। नहीं, आप मन ले लेती ही बोल। नहीं ना, आप मन पढ़। ते पढ़ा नहीं सकता। आप मन दीवार ला दीवार। जति में। तब कुछ, अब एक दिन काला काबा है, एक दिन काला काला आए, मार काला पढ़े हो? आए बाएं में पढ़ते संगवारी हो। तामस देवांगन, आप दोनों लोग बहुत खुश रहो। संगवारी एक डहान सर्दी, सर्दी। संगवारी काली बिच्छी चाप दे रहिसे। चाप दे रहिस नहीं? तो कैसे करबे तब बर्तन साफ करे गे रहे? बिच्छी चाप दे रहिसे बर्तन साफ, मतलब कंफर्म नहीं है कि चाबिस, लेकिन ऐसे मतलब जो झार रथे, झार बोलथे रस, हे, ओकर असर वो चढ़ गइस, फिर फुगवाए कर है ना, और थोड़ा कुछ लगाए हैं, तब फिर ठीक होइसे। अब बहुत सारा बधाई दे संगवारी हो, मैं नाम बस लेत हो ना। तन्नू साहू बहुत धन्यवाद, भावना साहू आप लोग भी धन्यवाद, सोना ब्लॉग धन्यवाद, क्यूट लाडो, कस्तूरी देवांगन, एकर हे अरे, का मानथस? बेटी मान, हाँ, मोला मौसा मौसा कथे, कस्तूरी बहुत बहुत धन्यवाद, वो भी कमेंट करथे। पोयम साहू, ये भी मोर फ्रेंड हरे। हैं? अते जल्दी मौसा बन गेस कथे, चुपचाप रहते। पायल चंद्राकर बहुत बहुत धन्यवाद, जीवन मंडावी बहुत बहुत धन्यवाद, सीजी स्टेटस न्यू बहुत बहुत धन्यवाद, अनु ध्रुव आप लोग भी धन्यवाद, निधि साहू बहुत बहुत धन्यवाद आप, मतलब मैं कमेंट नहीं पढ़ा संगवारी हो, आगे लंबा हो जी ना, वो कमेंट बॉक्स में बहुत सारा लेना है, ताकि मतलब मैं भावना का ठेस मत पहुँचे कि करके नाम सब ले। तो कल्पना वर्मा बहुत धन्यवाद, मनीष चौहान बहुत धन्यवाद भाई, कुसुम धनकर, कुसुम धनकर। ए, दे, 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 दरअसल वैसे नहीं अच्छा बोला था। अरे, जल्दी, जल्दी मत। कुसुम धनकर, बहुत धन्यवाद। रूपेश्वरी बारले, आप लोग भी धन्यवाद। टिकेश्वरी वर्मा जी, आप धन्यवाद। रानू साहू, बहुत अच्छा लगता है वीडियो। भूपेंद्र साहू, बहुत धन्यवाद। मन्नू साहू, खिलेश भाई, आप भारती, आप मम्मी पापा बनने वाला, हार्दिक शुभकामनाएं। एक महीना में आसमान से जुड़े आप काफ़ी वीडियो दिखाइए और हंसी मजाक करते रहिए। बहुत धन्यवाद। और बहुत सारा कमेंट संगवारी हो, मतलब, एक कमेंट पढ़त ले एक एहे हो जी, काकरो कमेंट छूट गइस। बहुत सारा है, तेला पढ़ना, एदे। गयू ध्रुव, खिलेश भैया, भारती दी, आप दोनों को मम्मी पापा बनने के लिए बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं। वही वाला सब, लगभग 90% शुभकामनाएं है। तो काकरो कमेंट छूट गइस होही तो नेक्स्ट, भाई खिलेश, आपके वीडियो में मोला बहुत ज़्यादा खुशी होथे, काबर कि मोर बोली भाखा में वीडियो बनथे। मतलब जो अपन बोली में हे ना, मतलब मजा है छत्तीसगढ़ी बोले में, जो मतलब हंसी मजाक करथन ना, वो जिस दूसरा कंटेंट हिंदी में बनाते हैं ना, वो मतलब मजा नहीं, मोला ऐसा लगता है भाई, जो मतलब रस है वो कहा जाता है नहीं, वो अलग ही लेवल के। हाँस मत, बिचरा बैठ हाँसत हे। सीमा चक्रधारी, कॉन्ग्रेचुलेशन मामा जी। अच्छा, चक्रधारी सीमा, मतलब सीमा भांची होही, है ना। भूपेश साहू, बहुत बहुत बधाई हो देवांगन जी, आपके 10K subscriber हो गए, बहुत बहुत धन्यवाद आपके आभार के लिए, है ना। भैया, आप मन के वीडियो बहुत अच्छा लगथे। गज्जू कौशिक, बहुत धन्यवाद भाई। नाचत रहो, नाचत तो जाके। वास्तव में भैया, आप दोनों के नोक झोंक बहुत मजा आथे। भौजी ला ब्यूटी पार्लर लेके देकर आपके नए ए, मोर लेगी का? पैसा खजवा ले। पैसा बहुत है भाई, बस चिल्लर है सब, वो दुकान के चिल्लर निकाल ले। तो देख, मैं का कहूँ, इतना सुंदर, मतलब, और सुंदर मन ला का खर्चा करे के जरूरत है का? ते सुंदर नहीं हस का? तो पार्लर जाम का है? सुंदर तो नहीं है। पार्लर जाम का है? सुंदर तो नहीं हस। हाँ, हम घमंड नहीं करन कि हम सुंदर हैं। हस तो नहीं, पूछा तो हस तो नहीं हस। हम का बोलबो? नहीं हस? हाँ, नहीं बता। का हस, वही हस। ठीक हसवाहा। हम तो कहते नहीं हन भैया। ते हस। हम तो कहाथन, कहाथे खसवाहा रोंग करके। ते कल से पार्लर जाबे, ठीक नहीं दिखते हैं। ये लाख कैसे हो जाता है लाख यार? कब बताबो? तो खोल रहे थे। सत कुमार ऐसे वाले, अब दिल दिल वाले भेजेगा कि अभी नया नया शादी से दिल दिल वाला ज़्यादा इमोजी नहीं करता कर सर। अरवी स्टेटस, बहुत मजा आथे भैया आपके वीडियो। भाई बहन आप मन के जोड़ी बहुत अच्छा है, आप मन के वीडियो भारी मजा आथे। हर एक वीडियो ला देखता हूँ, आप मन के नोक झोंक भारी मजा आथे। भारती बहन ला मुस्कुरात रहा, बहुत सारी ज्यादा रे। मीनाक्षी, नाइस वीडियो, है ना। रोशनी साहू, भैया आप वीडियो एडिटिंग कैसे करते हो? हम वीडियो एडिटिंग मैं काइनमास्टर से करता हूँ भाई। एमे के संगवारी हो, सबके थोड़ा थोड़ा कमेंट ले तो संगवारी हो, मतलब बहुत ज़्यादा कमेंट हो जाते ना, है ना। अब मैं लास्ट प्रेगनेंसी में इतना काम वाले जेमे अच्छा आप मन सपोर्ट दिखाए हो, ओकर कमेंट लेता। काम करवाथे मोला। संगवारी काम करे वाला बात नहीं यार, मतलब घर के काम ला मतलब नहीं कही तो कौन करे, मम्मी सुबह ले होटल चल देथे, है ना। हाँ, और मैं दिन भर मोबाइल में बिजी रहता हूँ, का ना? मोबाइल देख, तब वीडियो एडिट कौन ते करबे, वीडियो एडिट? और दिन भर एडिट नहीं करत रहस, नहीं ते करबे एडिट? जानथो नहीं कर, दिन भर रील्स देखत रहत। नहीं ना, गजब बजी थी। ते कल से करबे वीडियो एडिट? हाँ, ठीक है, हमला सिखा देबे। ओ, भाई के, भाई के, भाई के। भाई के, भाई के, तो घर के आनो कौन करी सिखा दे। हाँ। एमे संगवारी हो, प्रेगनेंसी में इतना काम वाला, ये वाला वीडियो करा थन। अंडा, मछली, दूध खूब खिलाना आने वाली नन्ही परी को। काकी दी से काली तो सुबह करना केला, मैं तो अंडा उबाल के दूँ कहिके। सुबह देखा तो अंडा उबाले नहीं है। अरे आप उबाल में सुधूला आदमी हो। अंडा उबालूँ कहा था और बात। तो चीला रोटी बना के खवाओ नहीं आज। मैं भी बनाहूँ ना, मैं भी बना के खवाहूँ तोला। सब चीज मैं करे हो, सिर्फ डाले बस तो कुछ ना करे। पलटा के कौन हो? वो भइगे, भइगे। कमेंट ला पढ़थँव संगवारी, भौजी हा भैया बर रोटी बनाथे, वो मस्त फूलथे ना। ना, मस्त फूलथे। कभू कभू। कभू कभू नहीं, हमेशा फूलथे। ते देखे हस मैं रोटी बनाथों तेला। कभू कभू फूलथे। भैया भाभी, हमन आपके व्लॉग डेली देखथन, रोज दोपहर में खाना खाए के टाइम बहुत मजा आथे। शुभम देवांगन, बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय किसान। कहाँ कमेंट करे हे? मैं ऐसी, मतलब, देखत रहे हूँ वीडियो ला, लेकिन मम्मी पूछी ते काबर तक हाँसत हस कहिके। ऐसा टाइप के मैसेज कर दिस तो। ओहो, ठीक, ठीक, ये तो मैसेज करथे ये। मोका मैसेज करे, कमेंट कर दिस। करे। तो तोसन प्रधान, बहुत बहुत धन्यवाद भाई तोसन भाई, आपके कमेंट करे बर, गजब कमेंट करे, धन्यवाद भाई। अतक जबरदस्त वीडियो बनाथस भाई, दिल खुश हो जाथे। भाभी के नोक झोंक देख, मतलब नोक झोंक अच्छा लगथे कहाथे। भूपेश साहू, बहुत बहुत धन्यवाद। हेम रजक, बहुत सुंदर भाई। रोशनी दीदी भी कमेंट करे, वेरी फनी भैया, नाइस व्लॉग। बहुत बहुत धन्यवाद दीदी आपके। डॉली साहू, बहुत ही अच्छा व्लॉग वीडियो, बहुत बहुत धन्यवाद। प्रेगनेंसी के 3 महीने ज़्यादा काम नहीं करना चाहिए भारती जी। ये समय झुके वाला काम और ज़्यादा वजन उठाए वाला काम से बचना चाहिए। और सबसे ज़रूरी बात, गर्म तासीर की चीज़ बिल्कुल नहीं खाना चाहिए। खिलेश जी, भारती की मदद करे काम बुता में, टाइम तो सबसे ज़्यादा मदद की जरूरत है। ठीक, एकदम मतलब सही बात लिखे है। हाँ। मदद करेगा, ठीक है। अरे यार, का नहीं करो बता तुम? नहीं तो मैं बता तो नहीं करी। का नहीं करो? आठ ठन दिन लानत जी की कबे। अरे यार, इतना काम तियार थस के ही। अब देख, आज ना लाइट, पंखा ला अपन ये करत है, का बोलथे, दिया चलाथे, तो पंखा ला बंद की मोला बंद कर, मैं कार पंखा ला बंद करूँ फिर, तो ते ह जलात हस दिया, सब चीज ते कर, ते बंद कर, तो मोला पंखा ला बंद कर का है? तो ते ह करे हस। अंदर में चीला कौन बनात रहिस हे? मोला का? खात खात मोर करा रहे, इसने का मस्त लागे ही की के। ते पंखा ते पूजा कर, ते पंखा बंद कर, मैं तो ना करूँ। रात को मोर भड़के रहिस हे। काबर? नहीं भड़के रहेस कल? अरे, इतने जबरा जबरा फालतू अलार्म डाल के रखे रहथे। अभी 9 बजे अलार्म बाजथे दिन में एक ठन, अउ एक ठन 11 बजे बाजथे का? अउ एक ठन सुबह पता नहीं, 11 बजे के देकर बाजथे। एक ठन सुबह 5 बजे बाजथे, 5 बजे बाजथे, एको दिन नहीं उठे। उठता 4:30 के अलार्म डाले हो, 5:15 के उठो, समझे? जानबे नहीं रोज जान। 4:30 के बाजथे का अलार्म? हाँ। 4:30 के अलार्म बाजथे, उठे नहीं, टिन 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 बाजी, फिर बंद करी खुद से। मैं क्या भड़के मार। रोज अलार्म डालथा ना, सो उठा नहीं तो तो का मैं मतलब? उठो नहीं था। देख, 5 बजे अलार्म डालते हो तो ओकर 20 मिनट बाद उठते हो, मतलब 10-15 मिनट बाद। हाँ। तेकर से तो ओकर से ज्यादा अलार्म डालते हो। फालतू मोला मत डिस्टर्ब करना यार, मैं फालतू सुबह इतना कोचकथा तो, ठंडा रहते मोबाइल। सुबह कोचकथा तो उठ उठ के दिमाग कान दे। 6:30 हो जा रहा था कि हाँ, सुते चले। तो वही, 6 बजे, 6:15 पूरी संगवारी हो मैं। संगवारी हो, आज के कमेंट में इतना ही है, बहुत शायद मोर ख्याल से लंबा हो जाए वीडियो, ऐसा लगा थोड़ा 15-20 मिनट के, तो अपन बोर हो जाहू यार। मतलब अब हंसी मजाक में निकल जाथे, हमरे मन के कन्वर्सेशन में निकल जाथे, कमेंट के रिप्लाई नहीं कर सकन, अपन बोर हो जाहू। फिर एक नेक्स्ट संडे के अउ कुछ और कुछ अभी अब मोर संग खाना बनाने लगही, टाइम हो गया ना, बहुत टाइम हाँ, लग गया। और कुछ? और का हाथ पैर दबा। हाथ पैर दबाही तोर, ते एको दिन दबा दो हाथ पैर। तो कैसे नहीं दबा कब होगा एक दबा? दिन? कब? बाल में तेल लगा के कथे तो कैसे लगा? ओ, कब को शौक से। संगवारी, ले, ले, ले बोल। संगवारी, आज के लिए वीडियो इतना ही। आज वीडियो उतना मजेदार नहीं बनिस आज के, हाँ, अच्छा लगिस हे तो कमेंट कर दो संगवारी हो। और एक चीज़ और बोलना चाहता हूँ संगवारी हो, सब्सक्राइब नहीं करो यार, वो दिन कल बोले तो बहुत झन सब्सक्राइब करे, उसने मतलब देखा तो वीडियो ला, तो नीचे से सब्सक्राइब कर लूहू और साथ में जो बेल आइकॉन रहथे ना, ओला भी दबा लूहू। ओकर से का है, हमन जब वीडियो डालबो तो अपना वीडियो मिलता रही। तो संगवारी, आज की वीडियो इतना ही, ऐसे मया प्यार दुलार अपना, जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। धन्यवाद।